ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद सप्तम अध्याय। सप्तमी कृष्ण निज धामे गमन अर्थे देवगणे जनाते उद्धव गुहारी मते संगते निय हरि आनंदे परीक्षित आगे सुक कहन्ति अनुरागे। श्री शुक उवाच ब्रह्मा शंकर पुरंदर संगते चंद्र दिवाकर गंधर्व किन्नर चारण साध्य जे सिद्ध देवगण कुबेर समीर वरुण जे दश विश्व देवागण पितृगुह्यक ऋषि आदि यक्ष अप्सरा जे प्रसिद्धि नागंक तुले विद्याधर ए आदि जेते अनुचर मिलिले चढ़ी निजासने द्वारका कृष्ण दर्शने मनुष्य रूपे नर हरि देवकी गर्भे अवतरी निर्गुण ब्रह्म जनहिते जस विस्तारिये जगते जाजस कलम सहरे जार श्रवणे प्राणितरे से रूप दर्शन अर्थे रात्रे मिलिले शून्य पथे देखिले द्वारका मंडल जहीं विजय आदि मूल भुवन मंगल श्रीमुख देखिले खंडे भव दुख द्वारका पुरे सर्वसिद्धि जहीं से बंती अष्टनिधि सर्वसंपद मूल स्थान देखिले हरे प्राणी मन भुवन मानक उपमा के मुखे कहू गुण सीमा आकाश मार्गे देवे थाई जय शब्द तुंडे गाई नंदन बनु पुष्प आणी प्रक्षण करी गंगा पाणी मल्लिका जाति पारिजात विचित्र माला अप्रमित वृष्टि करन्ति कृष्ण देहे सुगंध जलधारा प्राये पुष्पे आच्छादि यदुवीर स्तुति करन्ति मनोहर समस्त देवे एक मेळे जय शब्द मुख गोळे कपाळे बेनी कर देई बोलन्ति कृष्ण मुख चाहि देवा उवाच नम गोविंद हे अच्युत तू नाथ प्राण पंचभूत तोहर अभय चरण अशेष जंतुक शरण सर्व इंद्रिय बुद्धि मन प्राणादि ए देश पवन ए आदि विषय सकले शरण तो पाद कोमले से पाद पद्म सुखे हेजी मुनिये भक्ति भावे भोजी आरूढ़ जोगी जोग बले निश्चल हृदय कोमले आरोपी अभय चरण निश्चिंते पसंती शरण अशेष जन्म हृदगते कर्म वासना रजुजेते निमिषे ध्याने जे संहारे रवि जे सने अंधकारे भव जलधि सुख नाभ तर चरण पद्मनाभ आम्भे सकल देवगण से पादे पशिलु शरण तू नाथ जगत जीवन अशेष भुवन पावन तू नाथ रजगुण धरी विधाता रूपे सृष्टि करी सात्विके विष्णु रूप होई पालन करु नाथ तुही तमे संहारु अंत काले तो माया लीला जोग बळे सृष्टि पालन संहारण क्रमरे संसार कारण स्वभावे तुझे सर्वदेही तू भुंजु प्राणी की भुंजाई
ସେ ଦୋଷ ନ ଲାଗଇ ତୋରେ ନଳିନ ଦିଳ ଯେହ୍ନେ ନିରେ। ତୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସମସ୍ତ ଠାବରେ ଶରଣ ଗଲୁ ତୋ ପୟରେ। ତୁ ନାଥ ସର୍ବତ୍ର ସମାନ ନିଶ୍ଚିନ୍ତ ସୁଖ ତୋର ସ୍ଥାନ। ଯେଣୁ ନ ଲାଗେ ଶୁଭାଶୁଭ ତେଣୁ ତୁ ସଂସାରେ ଦୁର୍ଲଭ। ବିବିଧ ତପବ୍ରତ ଦାନ ଯୋଗ ସମାଧି ଆତ୍ମଜ୍ଞାନ। ଏ ଆଦି ସକଳ ସାଧନ ସାଧି ପବିତ୍ର ନହେ ଜନ। ତୋହର ନାମ ଯଶ ଗୁଣ ଯେ କରେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ। ଶ୍ରଦ୍ଧା ଭକତି ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ତୋରୂପ ଦେଖେ ହୃଦଗତେ। ତୋର ଚରଣ ଭଗବାନ ଆମ୍ଭର ଅଶୁଭ ନାଶନ। ସର୍ବମୁନିଙ୍କ ମୁଖ ଧ୍ୟାନ କରେ ସାମାନଭୂତି ଦାନ। ତୋର ଚରଣ ସୁଧା ପାନ ନିରତେ କରେ ଯାର ମନ। ବେଗେ ସେ ଭବୁ ଯାନ୍ତି ତରି ବିପ୍ରନ୍ନ ତୋରେ କର୍ମ କରି। ଭକ୍ତିରେ ପ୍ରୀତି ନାହିଁ ଯାର ସେ କାହିଁ ଜାଣେ ତାପୟର। ବେଦ ଭକତେ କର୍ମ କରେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦେବର ରୂପେ ତୋରେ। ଭଜନ୍ତି ବିପ୍ରେ ଯେ ପୟର ଯଜ୍ଞରେ ଦେଇ ଘୃତ ଧାର। ତୋ ମାୟା ଜାଣି ଆତ୍ମଯୋଗୀ ଯେ ପାଦେ ସେବେ ସର୍ବତ୍ୟାଗୀ। ସେ ପାଦେ ପଶିଲୁ ଶରଣ ଆମ୍ଭ ଅଶୁଭ ପରିତ୍ରାଣ। ତୋ ହୃଦେ ଦେବକାରୀ ବଳା ଭକ୍ତେ ଦିଅନ୍ତି ବନମାଳା। ଲମ୍ବଇ ପର୍ଯ୍ୟୁଷିତ ହୋଇ ଦେଖି କମଳାନସ ହୋଇ। ମଣଇ ସପତଣି ପ୍ରାୟେ ଯେଣୁ ଶୋଭଇ ତୋର ଦେହେ। ତଥାପି ଦେଖି ତୋ ବଦନ ସପତ୍ନୀ ଭାବ ଛାଡ଼ି ମନ। ନିବେଶି ତୋହର ପୟରେ କମଳ ମାଳେ ପୂଜା କରେ। ତୋର ଅଭୟ ପଦ୍ମ ପାଦ ହରଇ ବିଷୟ ବିଷାଦ। ତୋହର ତ୍ରିବିକ୍ରମ ରୂପ ଆମ୍ଭେ ଯେ ଦେଖିଲୁ ସ୍ୱରୂପ। ତୋ ନାଭି କମଳୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଚରଣ ଗଲା ଅନ୍ତରିକ୍ଷେ। କେ କରିପାରେ ତାହା ହେତୁ ଅଦ୍ଭୁତ ଯେହ୍ନେ ଧୂମକେତୁ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ଚରଣ ବାଜିଲା ସବଦେ ପୃଥିବୀ କମ୍ପିଲା। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଫୁଟି ପାଦ ବଳେ ଗଙ୍ଗା ପଡ଼ିଲା ଅନ୍ତରାଳେ। ତିନି ଭୁବନେ ତେଜ ରାଶି ଧ୍ୱଜ ପତାକା ପ୍ରାୟ ଦିଶି। ଅସୁର କୂଳ ଭୟଙ୍କର ଆମ୍ଭର ଦୁଃଖ ଭୟ ହର। ସୁଜନ ସୁଖ ଭୋଗ ଅର୍ଥେ ଖଳକୁ ବୃଜି ନ ପ୍ରପତେ। ସେ ପାଦ ପଦ୍ମେ ଭଗବାନ ପବିତ୍ର କର ଆମ୍ଭ ମନ। ଯେ ପାଦ ଭବ ସିନ୍ଧୁ ସେତୁ ଅଶୁଭାଶୟ ଧୂମକେତୁ। ଅଶେଷ ଲୋକେ ଜ୍ଞାନ ଗୁରୁ ଆମ୍ଭର ମଙ୍ଗଳ ବିସ୍ତାରୁ। ଭନାଥ ତୋହର ମହିମା କେ କହି ପାରେ ଗୁଣ ସୀମା। ନାସିକା ରନ୍ଧ୍ରେ ରଜୁ ଭେଦି ଦୃଢ଼େ ବୃଷଭ ଯେହ୍ନେ ବାନ୍ଧି। ସେ ପୁଣି ବନ୍ଦିଶାଳେ ଥାନ୍ତି ଅନ୍ୟନ୍ୟେ ହିଂସା ଆଚରନ୍ତି। ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବେ ସେହି ମତେ ଯନ୍ତ୍ରିତ ତୋହର ଆୟତେ। ତୁ କାଳ ରୂପୀ ଦାମୋଦର ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ରୂପର। ତେଣୁ ତୁ ପୁରୁଷ ପୁରାଣ ତୋହର ଅଭୟ ଚରଣ। ଅଭୟ ବର ଦୀକ୍ଷା ଗୁରୁ ଆମ୍ଭର ମଙ୍ଗଳ ବିସ୍ତାରୁ। ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ ତୁ ନାଥ ଜଗତ କାରଣ। ପ୍ରଳୟ କାଳ ରୂପ ଧରୁ ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ସଂହାରୁ। ସେବେନି ତୋର ତହୁଁ ଜାତ ପ୍ରଥମେ କରନ୍ତି ଜଗତ।
प्रकृति पुरुष विकारे विश्व अंकुर गर्भ धरे तहु महत हेममय ब्रह्मांड करुतुदय पृथिवी आदि पंचभूत मन अहंकार ए सात ए रूपे सप्त आवरण ब्रह्मांड करुतु भियाण तार भीतरे ए संसार रचना चतुर्दश पुर स्थावर जंगमादि वर्ण मध्ये विराजे त्रिभुवन भनाथ तर माया बळे त्रिगुण घटन शयळे जीवन रूप तुहि धरी सर्व विषय भोग करी हे ऋषिकेश तर देहि विषय बाधा न लागई 16,000 तर मणि तमन न पारिले जिणी विविध क्रीड़ा काम सरे कटाक्ष भ्रुभंगी विकारे एणु अच्युत तर नाम निर्लेप नित्य सुख धाम तोर अमृत कथामय संसारे नदी रूपे बह तपाद नीर सुर नदी बहे ब्रह्मांड मध्ये भेदी बळे त्रिलोक पाप हरे जे मुखे गंगा नाम धरे एबेनी नदी मध्ये स्नान जे करे धन्यता जीवन निज भुवने थाई प्राणी जे नित्ये तुंब कथा शुणी निर्मल करी बुद्धि मन जे करे कथामृते स्नान जे अबा पशि गंगा जले स्नान करती सुख भोले तो से करती जलपान तुंडे उच्चारी तोर नाम एमंते बेनी नदी मध्ये जे स्नान करती आनंदे धरती दुखे सुखे देही तो माया तांकु न लागई एमंते नाना स्तुति भणी देबे न मिले चक्र पाणी गगन मंडल रे थाई कपाळे बेनी कर देई भव सहिते प्रजापति बोलंती शुण दासरथी श्री एकादशे भागवत सुक कहन्ति ज्ञान तत्व अमृत रसमय बाणी शुणी तरिबे साधु प्राणी सिद्ध संगति मनोरथ कहई दास जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कंदे देवस्तुति वर्णनं उद्धव विलापञ्च नाम सप्तम अध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय।